नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै में ते मेरे सैहयोगी शम्मी दमीर होर हाजर न लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। अज्ज ऑपरेशन डोगरी शब्दें दी जेकर में गल्ल करां ते थोह्ड़ा जेहा क्हानियें किस्से कन्नै ते है, लेकिन कुतै ना कुतै हकीकत कन्नै बी रूबरू कराना बड़ा ज्यादा जरूरी होई जंदा। कल बड़े सारे दर्शक सानूं बोला करदे हे कि तुस लाइव नेईं आए, ओह्दे पिच्छें बी इक कारण ऐ। साढ़े कल लाइव नेईं आने दे पिच्छें बी, ओह् बी तुं'दे कन्नै सांझा करगे, क्योंकि कल बी साढ़ा जेह्ड़ा नागा होआ हा, ओह्दी भरपाई अस अज्ज करगे द'ऊं शब्दें कन्नै। अज्ज अस इक निं बल्कि दो शब्द न जेह्ड़े डोगरी दे, ओह् आपस च गल्लबात करियै ओह्दा मतलब तुसेंगी समझाने दी कोशट करगे। पर अग्गें बधने शा पैह्लें, शब्द दस्सने शा पैह्लें, में तुस सारे दर्शकें गी एह् सनाना चाह्न्नीं कि कल साढ़े नेईं आने दा इक्को इकमात्र कारण हा, साढ़े शम्मी होर जेह्ड़े साढ़ी हर दुविधा दा हल करदे न। कल पता निं केह्ड़ी ऐसी अनहोनी घड़ी ही जेह्ड़ी उं'दे पर भारू पेई ऐ ते उं'दा एक्सीडेंट जेह्ड़ा ऐ ओह् कल होई गेआ। ते कुतै ना कुतै उ'नेंगी चोट बी I दी ऐ। अज्ज दफ्तर बी शम्मी होर नेईं आए न, ते चलो गल्लबात ते फोन पर होई गेई, लेकिन हून रूबरू होइयै शम्मी जी तुं'दा हाल चाल में पुच्छी लां कि किस चाल्ली दे ओ तुस, किस चाल्ली कन्नै तुं'दे कन्नै एह् वाक्या होआ, ओह्दे परैंत गै अस शब्दें दी गल्ल करगे। जी शम्मी जी। सभनें तो पैह्लें प्रियंका जी, तुसें गी जय डुग्गर, साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी जय डुग्गर। भाना एह् ऐ कि ओह् आखदे ना, भाना बरती गेआ कि पता निं खबरै केह्ड़ी अनहोनी आई दी ही ते ओह् आखदे राई दा, प्हाड़ दा राई होई गेई। ते मेरे कन्नै एह् घटना घटी ऐ थोह्ड़ी एह्, ते बस थोह्ड़ी किश एह्। एह् होआ एह् कि साढ़े सैहयोगी, जि'यां तुसें पता, दविंदर होर, हां, बिल्कुल। उं'दा ब्याह् चला 'रदा ते असें यारें दोस्तें, दफ्तर आह्लें गै इक सलाह् कीती कि की निं उं'दे घर जाया जाए, चलो थोह्ड़ा जेहा मनोरंजन कीता जाए, थोह्ड़ा उं'दे कन्नै नच्चेआ त्रप्पेआ जाए, ते की जे उ'नें एहसास होए कि अस दफ्तर दे बंदे आं। ते अस गे उं'दे कन्नै, अस उत्थुआं आए रातीं कोई 1:30, 1:45 बजे। ते में बाइक लग्गी दी ही दफ्तर गै, ते उ'नें आखेआ मी, साढ़े कन्नै विनोद जम्वाल होर साढ़े जेह्ड़े, उ'नें गेदे हे, उ'नें आखेआ, "भई शम्मी जी, असें तुसें घर छड्डी दिंदे आं।" में आखेआ, "नेईं, तुसें मी, में बाइक लैनी ऐ सवेरे, फिर परेशानी होई जंदी, कन्नै बच्चें गी बी स्कूल छड्डना होंदा।" उत्थों आवा 'रदा हा ते एह् बड़ी अच्छी तुसें सवाल पुच्छेआ, ते इस करियै में थोह्ड़ा एह् जरूरी ऐ एह् दस्सना चाह्न्नां कि जेह्ड़ी घटना मेरे कन्नै होई ऐ, एह् कुसै कन्नै बी, कुसै वक्त बी होई सकदी ऐ। अस आवा 'रदे हे ते में कल्ला हा ते कोई 1:30, 1:45 दा टैम हा ते जेल्लै त्रिकुटा नगर दे मंदर ऐ उत्थै शिवजी दा, ओह्दे कोल थोह्ड़ी जेही अग्गें गेआ ते कोई 10-12 कुत्ते हे कट्ठे होए दे ते कुत्ते मिगी भौंकेआ, क्योंकि होंदा केह् ऐ, जेल्लै कुत्ते गड्डी पिच्छें लगदे न ते अमूमन गड्डी गी अगर रोको ते कुत्ते पिच्छें नट्ठी जंदे न। में कोशश कीती ब्रेक मारने दी, ते ओह् ब्रेक दोनें निं बज्जी कोलों, अगली ब्रेक थोह्ड़ी बज्जी ते अगला टायर स्लिप होई गेआ ते ओह् में डिग्गी पेआ। ते ओह् रातीं दे 1:45 हे, कोई 5-7 मिंट ते पैह्लें मिगी समझ निं लग्गी होएआ केह् मेरे कन्नै, ते मोटरसाइकल मेरे उप्पर पेआ रेहा ते में काफी जोरी जोरियै करला दा हा, क्योंकि बड़ी लग्गी मिगी उसलै। ते ओह् कोई निं अग्गें पिच्छें आया, फिर हिम्मत कीती आपूं गै पुट्ठा सिद्धा होंदे होए उट्ठियै ते मोटरसाइकल आस्ता ही दिक्खेआ ते स्टार्ट होई गेआ। में रब्ब दा नांऽ लेआ ते रोंदे पिटदे घर तक पुज्जी गेआ। बड़ा करला दा हा, रस्ते च बी मिगी बड़ी, मतलब कि बड़ी दर्द होआ दी ही। घर आइयै ते फिर दुद्ध पीता अपना हल्दी पाइयै ते दोआई शोआई खाद्धी ते ओह् दोआई पेदी ही घर, ओह् लाई लुई ते आराम होई गेआ। एह् दिक्खेआ कि जिस स्हाब दा में डिग्गेआ, जिस स्हाब दे में 10 मिंट पेआ रेहा, मिगी निं लगदा कि में कोई म्हीना 2 म्हीना उठगा, पर खबरै उप्पर आह्ले दी केह् मेह्र होई ऐ, ईश्वर दी किरपा होई तुं'दे पर, शम्मी जी। इ'यां में एहसास समझना कि मेरे कन्नै कक्ख निं होआ, बस इ'यां थोह्ड़ा जेहा इक रब्ब ने शायद कोई बड़ी ओह् निं होनी। उत्थों अस उधमपुर तो अग्गें, उधमपुर तो अग्गें मनवाल, मनवाल तो अग्गों 10-15 किलोमीटर ग्रां दे बिच गेदे, कच्ची मिट्टी, उत्थों अस आइये ते आइयै दिक्खो, एह् प्हाड़ दी राई होई ते अस फिर बी रब्ब कोलों थैंकफुल कि रब्ब ने असेंगी, मतलब, केह् बड़ी बी पाजिटिव सोच रक्खनी चाहिदी। ते इस करियै में आम अपने दर्शकें गी प्रियंका चौधरी दे माध्यम कन्नै जि'नें चुक्की लेई गल्ल, ते उ'नें सारें आखना, जित्थै कुतै बी दिक्खो, रातीं कोशश करो कि आस्ता गै चलना, की जे जि'यां में आस्ता गै चला, पर मेरी ब्रेक जेह्ड़ी, क्योंकि में गड्डी, क्योंकि नैचुरली जिसलै अस फैमिली आह्ले होई जन्ने आं, फिर साढ़े च ओह् होशापन निं रौंह्दा जेह्ड़ा इक कुआरेपन दा जां जुआनी दा होशापन होंदा। पर एह् ऐ कि इस बेल्लै बरसात दा मौसम ऐ, कुसै वक्त बी कुसै दी बी स्लिप होई सकदी ऐ, तलैह्ट लग्गी सकदी ऐ। ते में चांह्दा हा कि अज्जा दा शब्द जेह्ड़ा तलैह्ट रखदे प्रियंका चौधरी होर, ते अस ओह्दे उप्पर थोह्ड़ी जेही गल्लबात करगे कि तलैह्ट मतलब एह् ऐ कि स्लिप होई जाना, डिग्गी पौना, तलैह्ट लग्गी ऐ ते ओह् तलैह्ट कुसै चीज दी बी लग्गी सकदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल, शम्मी जी, तुसें गल्लें गल्लें च, बिल्कुल शम्मी जी, तुसें, में दर्शकें कन्नै इ'यो गलाया हा शुरुआत च कि असें दो शब्द डिस्कस करने न, ते इक शब्द दा क्हानी बी तुसें गी पूरी इक गलाई सकदे ओ तुस, अपने उप्पर गै आधारित इक सच्ची घटना जेह्ड़ी शम्मी जी होरें दस्सी ओड़ी कि तलैह्ट इस बेल्लै कुसै गी बी लग्गी सकदी। ते तलैह्ट दा मतलब ऐ स्लिप लग्गना, जि'यां रातीं इ'नेंगी स्लिप लग्गी ते जिस बजह कन्नै इ'नेंगी जख्मी होए दे न, हालांकि अपना इलाज ते करा करदे न, पर एह् तलैह्ट कुसै गी बी लग्गी सकदी ऐ। शिड़कें दी गल्ल करचै ते पानी कन्नै भरोचे दा ऐ। ते उत्थै गै शम्मी जी, साढ़े इक बड़े खास, साढ़े दर्शक न विशाल गुप्ता होर, उं'दा कल मिगी मैसेज आया हा। इक गल्ल होर पैह्ले। जी, जी, जी। की जे में अपने तमाम दर्शकें गी हत्थ बन्नियै उं'दे कम से कम पेरेंट्स गी इक रिक्वेस्ट करना कि अपने बच्चें गी कम से कम कल्ला निं भेजो बजार, की जे खंभे न, खंभे कन्नै की जे अर्थ होए दे होंदे न, कोई बी निक्की मोटी घटना बी होग ते करंट पकड़े दा होंदा। कल परसों बी उधमपुर दी इक घटना घटी ऐ, ते एह् इस करके की बच्चे उ'नें पता निं लगदा, ओह् हत्थ पैर अग्गें पिच्छें मारदे जंदे न। ते इस करियै ओह् ध्यान रक्खन ते अपने घरै दे जेह्ड़े कूलर न, उं'दे कनैक्शन बिल्कुल, जेल्लै सौना तुसें उसलै लाई लैओ, इ'यां उसी दिन भर उसी लोआइयै रक्खो। ते कोशट करो फ्रिज बी कोल बी जेह्ड़े घर दी किचन दी मालकेआनी ऐ, उ'ऐ र'वै ते जुत्तियां पाइयै रक्खो। प्लीज, एह् साढ़ी गुलिस्तान डोगरी चैनल तरफों मेरी ते मेरी सैहयोगी प्रियंका चौधरी दी तरफों इक रिक्वेस्ट ऐ साढ़े आम दर्शकें गी, प्लीज एह्दे उप्पर थोह्ड़ी ध्यान रक्खेओ। हून अगला शब्द केह् ऐ? ते शम्मी जी, विशाल गुप्ता होरें कल बी मैसेज कीता हा कि तुं'दा प्रोग्राम नेईं आया, ते अज्ज ओह् तुसें गी तुं'दी तंदरुस्ती आस्तै में लिखा करदे न कि शम्मी दमीर जी, भगवान ऐ जेह्ड़े, उं'दी किरपा तुं'दे पर बरसदी र'वै ते तुं'दी सेह्तू गी तंदरुस्त जेह्ड़ा ईश्वर जरूर रक्खै। एह् उ'नें तुसें गी मैसेज लिखे दा। ते एह्दे परैंत गै दूए शब्द उप्पर आने, क्योंकि दूआ शब्द ऐ जेह्ड़ा अज्ज बड़ा खास ऐ। साढ़े इक कंसिस्टेंट व्यूअर न ते गलां ते रिश्ते च मेरी बू लगदे न। मेरी बुआ होरें अज्ज सानू इक शब्द दित्ता ऐ ते गला करदे हे कि शम्मी होर जे एह्दा ऑपरेशन करन कि नेईं करन। ते चलो, असें गल्लबात ते करी लेई, हून थोह्ड़ा हस्सी मजाक बी करी लैन्ने, क्योंकि गल्ल आ करदी ऐ साढ़े कंसिस्टेंट टॉप फैन मीना राणा हुंदी, जेह्ड़े मेरे बू न, ते पठानकोट थमां उ'नें मिगी फोन करियै अज्ज दा शब्द दित्ते दा ऐ। ते शब्द ऐ चुरू मुरू। ते शम्मी जी, चुरू मुरू सुनने च बड़ा अटपटा लग्गा करदा ऐ, मिगी ते हास्सा बी आ करदा ऐ। जिसलै उ'नें मेरे कन्नै गल्लबात कीती ते उसलै मिगी बी हस्सी आई गेई। फ्ही उ'नें मिगी एह्दे बारै कुछ जानकारी दित्ती, एह्दा थोह्ड़ा हिस्ट्री दस्सी, किस चाल्ली कन्नै एह्दा इस्तेमाल होंदा रेहा। पर में चाह्ङ एह्दा ऑपरेशन तुस जरूर करो, पर अग्गें बधने शा पैह्लें सुदेश सुल्तानपुरी होर जेह्ड़े हैं, ओह् तुसें गी गला करदे न कि जे उधमपुर आए ते मिले कैं निं? मतलब साढ़े सुदेश सुल्तानपुरी होर उधमपुर दे न, ते ओह् तुसें गी गला करदे न कि जे तुस उधमपुर आए ते मिले कैसी नेईं? सुल्तानपुरी जी, अस तुं'दे शा दोनों हत्थ जोड़ियै माफी चाह्न्ने आं की जे अस इत्थूं दफ्तरों गै कोई 7:30 बजे न्हेरा पेई गेदा निकले हे ते अगले दे घर पुज्जे बड़ी रातीं कोई 9:45 बजे। फिर उत्थों अस 11:15 बजे चले ते रातीं पुज्जे 1:30 बजे। ते बस एह्दे दौरान गै एह् घटना घटनी ही। हून टाइम फिक्स हा किन्ने बजे एह् कुछ होना, ते ओह् उप्पर आह्ले दी दया कि चलो तुं'दे जेह्ड़े साढ़े प्रशंसक न, खबरें इं'दियां दुआ असेंगी लग्गियां न, ते इस करियै अस अज्ज तुं'दे कन्नै बैठे दे। पर मिगी नेईं लगदा हा जिस स्हाब दा डिग्गेआ कि अगले 15 दिनें में तुं'दे कन्नै रूबरू होगा। मिगी लग्गा दा ऐ शम्मी जी हुंदा जेह्ड़ा नेटवर्किंग दा जेह्ड़ा इशू ऐ, ओह् इक बारी परतियै जेह्ड़ा ओह् दिक्खने गी थ्होआ करदा ऐ। चलो, उं'दी थोह्ड़ी गैर मौजूदगी च चुरू मुरू जेह्ड़ा शब्द ऐ, जेह्ड़ी मेरी अपनी बू होरें मिगी दित्ते दा ऐ, ते गलांदे न कि तुसें गी हर इक कार्यक्रम जां कुसै चीजा दी बी शुरुआत करनी ते घरा थमां तुसें गी इक प्रोत्साहन ऐ जेह्ड़ा ओह् जरूर थ्होंदा ऐ। ते गल्ल करचो घरा थमां प्रोत्साहन दी, ते बड़ा अच्छा लगदा मिगी बी। मेरे घर आह्ले मिगी सपोर्ट करदे न, रिश्तेदार प्यार दिंदे न, ते ऐसे इस कार्यक्रम गी बी सपोर्ट ते प्यार देआ करदे न, जिस चाल्ली कन्नै उ'नें शब्द दित्ता। चुरू मुरू शब्द दा इस्तेमाल अक्सर प्हाड़ी इलाकें दी गल्ल करचो जां फ्ही मैदानी इलाकें दी गल्ल करचो ते इत्थै अक्सर होंदा रौंह्दा ऐ। प्हाड़ी इलाके कन्नै अ'ऊं तां गलां करनी, तुसें बड़ी बारी दिक्खेआ होना कि गुज्जर बक्करवाल होई गे, एह् जिसलै रुट्टी राट्टी बनांदे हे ते इ'नें अपने घर कुसै गी बी गलाई लैना, जिसलै चु'ल्ल बालनी, जिसलै अग्ग लानी, ते कुसै बी गलाई लैना कि जा बै चुरमुरू लेई आ, मतलब बचे कुचे दा, भाएं पत्तर होई गे, निक्की लकड़ियां, लौह्की लकड़ियां होई गेइयां। केई बारी लोक बालन लैन जिसलै दूर दराज खेतरें च जंदे हे, जंगलें च जंदे हे, ते निक्के निक्के बच्चें गी चुरमुरू चुकवाए दा होंदा हा। बड्डे ते बालन चुक्की लैंदे हे, लेकिन जेह्ड़े बच्चे हे, उ'नेंगी चुरमुरू जेह्ड़ा निक्का निक्का पत्तर होई गेआ सुक्के दा, छोटी लौह्की कोई लक्कड़ होई, ओह् उ'नेंगी देई देनी, तां जे ओह् घर लेआइयै ओह्दे थमां अग्ग ऐ जेह्ड़ी ओह् बाली सकन। ऐसा गै मदानी इलाके च बी होंदा रेहा, क्योंकि पैह्लें ते गैसां ते है निं ही, ते चु'ल्ली दी रुट्टी होंदी ही ते ओह्दा गै सोआद होंदा। हून ते आर्टिफिशियल सोआद न ते ओह् दुनिया लै करदी ऐ, ते कुतै ना कुतै समें दे बदलाव दी मार ऐ जेह्ड़ी ओह् हर कुसै उप्पर पवा करदी ऐ। ते जिसलै लोक चु'ल्ली पर रुट्टी बनांदे हे ते अदूं बी जिसलै केई बारी तुसें दिक्खेआ, क्योंकि ग्राएं पिंडें च अजें बी एह् कल्चर ऐ कि घरा दा जेह्ड़ा समान ऐ, मैक्सिमम समान, जि'यां गल्ल करचै बालन लेआने दा, ते ओह् किश-किश घरें च जनानियां बी जाइयै जेह्ड़ियां ओह् लेआंदियां न। ते पैह्लें इ'यां होंदा हा कि जिसलै जनानियें बाह्र खेतरें च जाना, दिक्ख-रिक्ख करनी, ते बापसी च आंदे वक्त उ'नें बालन चुक्कियै लेआना ते अपने कन्नै कोई लौह्का ञ्याणा जेहा लेई जंदे हे, जां फ्ही कुसै होर कन्नै जाना ते उं'दे हत्थें च चुरमुरू जेह्ड़ा ओह् देई देना। ते सुदेश सुल्तानपुरी होर गला करदे न, "वाह, कमाल दा बखान कीता।" मता-मता शुक्रिया सुदेश जी। होस्ट कीती ऐ अज्ज शम्मी जी हुंदा घर, क्योंकि नैटवर्क दा थोह्ड़ा जेहा इशू ऐ। दफ्तर होंदे ना ते एह् इशू कदें निं होना हा, ते इस शब्द दा अर्थ उ'नें बी बड़े अच्छे तरीके कन्नै सानूं एक्सप्लेन करी देना हा। परतियै हाजिर होई चुके दे न ते कोशट करगी उ'नेंगी बापस लैने दी। शम्मी जी, तुस गैब होई गेदे हे ते चुरमुरू दा थोह्ड़ा जेहा अर्थ समझाने दी अ'ऊं कोशट कीती ही। में चाह्ङ कि चुरमुरू तुस अपने शब्दें च जरूर बखान करो, क्योंकि एह् मेरी बू होरें शब्द भेजे दा ऐ ते काफी ज्यादा साढ़े इस प्रोग्राम गी फालो करदे न, उ'नेंगी तुस कुतै ना कुतै इस शब्द दा अर्थ जेह्ड़ा ऐ ओह् जरूर दस्सो। बिल्कुल, बिल्कुल। में तुं'दे कन्नै गल्ल शेयर करना की जे कोशट करना में, पर माफी चाह्न्ना की जे इत्थै टावर दी बड़ी परेशानी होई दी ऐ, की जे ओह् में उं'दे कन्नै गल्लबात बी कीती। जियो दी जेह्ड़ी ऐ ना इस वक्त नैटवर्किंग ओह् बड़ी गै डल जा दी ऐ। और उं'दा आखना कि एह् जेह्ड़ा टावर ऐ, एह् भगवती नगर शा कन्नै कनैक्टिविटी ऐ, ते इस करियै ओह्दे पर लोड ज्यादा होई गेदा। चलो, अगली गल्ल करचै, जि'यां झुरभुरे दी गल्ल करा दे हे, चुरमुरा गल्ल कीता इसी, अगर गलाया जाए किश लोक झुरभुरा बी आखदे। झुरभुरा होएआ जि'यां, एह्दा जेह्ड़ा मेन ताल्लुक ऐ ना, ओह् होएआ जि'यां बेकरी दी दकान ऐ, ते बेकरी दी दकान उप्पर जि'यां कचौरी, बाकरखानी, रस, बिस्कुट जो बी होएआ, इं'दा जेह्ड़ा बी ओह् मटीरियल बची जंदा ना जि'यां, ते उसी किट्ठा करियै ओह् सारा उसी आखदे झुरमुरा। इ'यां मठेआई दी दकान उप्पर बी जाओ ते उत्थै बी तुस ओह् जेह्ड़ी चीज, ओह् मठेआइयां सारियां बनियां ते ओह्दी वैसे ओह् पिन्नी बनाई लैंदे न। ते इस करियै ओह् एह्दे कन्नै थोह्ड़ी जेही निक्की मुट्टी में इक तुसें गी निक्की जेही गल्ल सनाना। वैसे कि साढ़ा खानदानी कम्म जेह्ड़ा ओह् बेकरी दा ऐ। साढ़े पिता होर बेकरी दा कम्म करदे हे। ते एह् जेह्ड़ियां झूरभूरे आह्ली गल्ल कीती ना, ते एह्दियां ओह् अस निक्के निक्के होंदे हे, में ते असें नेईं समझ निं ही, पर ओह् पूड़ियां बनाइयै ना ओह्दे च पाइयै कुसै 25 कुसै 10 पाइयै ते उ'नें लानियां ते इक लाटरी कड्ढी दी बी चुआनी दी, उसलै चुआनी होंदी ही, ठेआनी होंदी ही, ते ओह् बेचदे हे। ते ओह् मिगी चेता आई गेआ तुसें, ओह् पराना जमाना, असें अपने पिता जी, ओह् स्वर्गवास होई गेदे न, ओह् बी तुसें मिगी चेता कराई दित्ता। ते दूई गल्ल करचै कि इ'यां इक दिन, इक बारी केह् होआ कि ओह् हलवाई दी दकाना उप्पर गेआ ते उ'न्नै आखेआ जी, "एह् केह् ऐ, कड़ाही च दुद्ध बचे दा हा, किन्ना एह् है कोई किलो, 1.5 किलो?" ऐ, "अच्छा, ठीक ऐ।" "एह् बर्फी कि'यां ऐ?" "इ'यां।" ऐ, "पाओ एह्दे च अद्ध पा।" ऐ, "लड्डू पाओ एह्दे च अद्ध पा, फलाना पा पाओ।" ओह् करदे करदे उ'नें कोई 10 मठेआइयां ओह्दे च पाइयां दुद्ध बिच। ऐ, "इसी हून शैल तरीके कन्नै ल्हाओ।" ते ओह् जिसलै शैल तरीके कन्नै ल्हाया ते उसी अहें हून इसी मतलब, अहें जी, एह् हून केह् बनी गेआ? उ'नें आखेआ, "रेबड़ी।" अहें जेकर एह् बेचनी होए ते कि'यां? अहें 10 रपेऽ दी अद्ध पा। उ'नें आखेआ, "एह् लो 10 रपेऽ दी, मिगी देओ अद्ध पा।" ते ओह् उ'न्नै सारा ओह् करेआ, कराई करेतियै ते ओह् बेड़ा गर्क ओह्दा बेचारे दा पूरा, इन्नियां मठेआइयां पुआइयै ते बाद च आखदा, "एह् लै 10 रपेऽ ते मिगी ओह् रेबड़ी दे।" ते इ'यां गै झूर भूरा कोई बी चीज ऐ, जि'यां साढ़े तुसें खबरै सनाई दित्ता होना जिसलै अस साढ़ी लाइन कटोई गेई ऐ कि जि'यां साढ़े इ'यां माता भैनां ग्रां च केई बारी लकड़ियां चुनन जांदियां ते ओह् लकड़ां नेईं लभदियां ते ओह् ख'ल्ल जेह्ड़ियां उं'दियां लकड़ियें दे टोटे टोटे होंदे न, उ'नेंगी चुक्कियै लेई जंदे ते उ'नेंगी बी आखदे। जी, बिल्कुल शम्मी जी, क्योंकि चूरमुरू ओह्दे कन्नै सरबंधत ऐ, क्योंकि अ'ऊं एह्दा जिक्र जेह्ड़ा ऐ, ओह् क्योंकि ग्राएं पिंडें च जिसलै चु'ल्ल बालनी होंदी ही, ते चुरमुरा बी चाहिदा होंदा हा। जि'यां फर्नीचर दी दकानें पर जेह्ड़ा चुरमुरा पेदा होंदा, अजें बी लोक लेइयै जंदे न। अजें बी बड़े सारे लोक लेइयै जंदे न। हां, एह्दे कन्नै थोह्ड़ी होर मिलदी इक गल्ल, ओह् जे थोह्ड़ी स्पैलिंग अग्गें पिच्छें होई जे ते ओह्दी कन्नै मुरमुरा बी होई जंदा। ते ओह् अस निक्के होंदे जेह्ड़े ना, ओह् मुरमुरा बी खंदे हे। ओह् मिट्ठा होंदा हा, ओह्दा फुल्लियें दा ते गुड़ दा मिलन कराइयै ते उसी बनाए दा होंदा हा ते उसी मुरमुरा आखदे हे। ते ओह् आई गेआ तुं'दा कि झुर झुरा ते मुरमुरा। तुसें जेह्ड़ा सरबंध जोड़ेआ ना, तुसें आई जाइयै तुस खाने पीने दी गल्लें पर आई जन्ने होन्ने, जिसलै बी दिक्खी लैओ। हून अज्ज वैसे घर बैठे दे आं ते ओह् बस दवाइयें कन्नै कन्नै खान पीन बी चला दा, पकौड़े कदें चली गे, कदें ओह् मिट्ठे पूड़े, अज्ज उ'ऐ खाद्धा पीता। चलो, ठीक ऐ शमी जी। सानू टैम बड़ा होई गेआ दर्शकें कन्नै गल्लबात करदे होए, ते अस मता-मता धन्नवाद करगे तमाम साढ़े दर्शकें दा बी। ते विशाल गुप्ता होर बी गला करदे न, अग्गें थमां ध्यान रक्खेओ। बिल्कुल, तुस सारे दर्शकें कन्नै बी इ'यो गुजारिश रौह्ग, जिस चाल्ली कन्नै शम्मी होरें बी दस्सेआ कि हेलमेट जरूर पानी ऐ ते अपने बच्चें दा खास तौर पर बरसाती एह् हेलमेट पाए दा, एह् अज्ज में बैठे दा, जेकर में हेलमेट निं पाई दी होंदी ते अज्ज शमशान घाट होना हा। एह् हेलमेट दी बजह कन्नै में बची गेआ ते अज्ज तुं'दे, निं, जेह्ड़ी सच्चाई ऐ, इस करियै आम लोकें गी, आम दर्शकें गी अस आखने आं कि हेलमेट अग्गें आह्ले ने पानी ते पिच्छे आह्ले ने बी पानी, बड़ी जरूरी ऐ। बिल्कुल, ते अज्ज दे इस प्रोग्राम च सानू इन्ना सारा प्यार देने आस्तै मता-मता धन्नवाद। साढ़े कन्नै बने रहने दे कन्नै मता-मता धन्नवाद। सानू शब्द देने आस्तै मता-मता धन्नवाद। ते शम्मी हुंदी सलामती दी तुस बी सारे रली मिलियै प्रार्थना करो, अस बी करने। ते तुं'दा गै आशीर्वाद ऐ कि इस ऑपरेशन डोगरी शब्दें दे कार्यक्रम गी स्टिल अजें तकर जेह्ड़ा जारी रक्खे दा ऐ। फिलहाल हुनै थोड़े तकर इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय डुग्गर, जय मां। जय डोगरी, जय भारत।